नमस्कार, जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ी के नंबर 1 चैनल म आप जम्मो झन के स्वागत हे। आप मन कोन जगह ले समाचार सुनत ह, कमेंट कर जरूर बताहा। त समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। थाना नवागढ़ क्षेत्र के शहीद आरक्षक राम कुमार कश्यप के शहादत ला नमन करत शिक्षा प्राप्त करे स्कूल म श्रद्धांजलि कार्यक्रम के होइस आयोजन। 15 अगस्त स्वतंत्रता दिवस के बेरा म श्रद्धांजलि कार्यक्रम के आयोजन। जिला मुख्यालय सक्ती म गरिमामय ढंग ले स्वतंत्रता दिवस मनाए गइस, जेमा सांसद लोकसभा जांजगीर चांपा के कमलेश जांगड़े परेड के सलामी लीन अउ ध्वजारोहण करिन। थाना जांजगीर क्षेत्र के शहीद एसआई लोकेश टंडन अउ प्रधान आरक्षक ललित खरसन के शहादत ला नमन करत श्रद्धांजलि कार्यक्रम के आयोजन। पुलिस अधीक्षक जांजगीर के मार्गदर्शन म स्कूल ज्ञान भारती स्कूल जांजगीर म दीप प्रज्वलित कर करिन कार्यक्रम के शुरुआत। नाबालिग बालिका ला शादी के झांसा दे के दैहिक शोषण करोइया आरोपी गिरफ्तार। जी हां, जांजगीर पुलिस के कार्रवाई, आरोपी अलेक्जेंडर सूर्यवंशी, पिता सोमपत सूर्यवंशी, उम्र 23 साल, रहुइया तिलई, जांजगीर, जिला जांजगीर चांपा। 15 लीटर अवैध महुआ दारू के संग आरोपी गिरफ्तार। थाना सारागांव पुलिस के कार्रवाई, जिहां आरोपी के विरुद्ध आबकारी एक्ट के तहत कार्रवाई कर न्यायिक रिमांड म भेजे गइस। आरोपी संतोष कुमार सूर्यवंशी, पिता दिलधर सूर्यवंशी, उम्र 24 साल, रहुइया ठठारी, थाना बाराद्वार, जिला सक्ती। जेरीपुर के आयुष्मान आरोग्य मंदिर उप स्वास्थ्य केंद्र म धूमधाम ले 15 अगस्त के बेरा म स्वतंत्रता दिवस मनाए गइस, जेमा सबो कर्मचारी मितानिन मन मौजूद रहिन हे। सक्ती कलेक्टर श्री अमृत विकास तोपनो कलेक्ट्रेट कार्यालय म ध्वजारोहण करिन। जी हां, जिला के सबो रहुइया मन ला स्वतंत्रता दिवस के बधाई अउ शुभकामना दीन हे। भारत माता अउ महात्मा गांधी के तैलचित्र म फूल माला अर्पित करिन। थाना प्रभारी मालखरौदा राजेश पटेल थाना मालखरौदा म करिन ध्वजारोहण अउ शहीद श्री स्वर्गीय उप निरीक्षक दीपक भारद्वाज के सरस्वती शिशु मंदिर स्कूल पिहरीद म श्रद्धांजलि अर्पित कर नमन करिन। दुर्घटना म अविलंब सूचना देवइया यातायात मित्र मन ला उत्साहवर्धन प्रशस्ति पत्र अउ स्मृति चिन्ह प्रदान करिन। सड़क दुर्घटना म घायल के उपचार करे सेती सूचना प्राप्त करुइया जिला म 500 ले जादा लोगन मन ला यातायात मित्र बनाए गए हे। जैजेपुर के बेलादुला के डिजिटल पंचायत बेलादुला के पंचायत भवन संग सबो सरकारी स्कूल अउ स्वास्थ्य केंद्र, आंगनबाड़ी केंद्र म ध्वजारोहण ग्राम पंचायत सरपंच भरत लाल भारद्वाज अउ सचिव संतोष बंजारे आन बान शान ले करिन, जेमा सृष्टि लिटिल फ्लावर पब्लिक स्कूल म सचिव संतोष बंजारे अउ सरपंच के द्वारा सहायता राशि के करिन घोषणा। श्रीमान पुलिस अधीक्षक महोदय सक्ती डभरा के आकस्मिक निरीक्षण करिन। डभरा के पुलिस स्टाफ साफ सुथरी वर्दी म मिलिस अउ थाना भवन, थाना कैंपस के निरीक्षण के बेरा साफ सफाई तक मिलिस। संधारित्र रिकॉर्ड अउ रजिस्टर, ग्राम अपराध पुस्तिका, ग्राम कोटमी, कोमो, कंवलाझर, भेड़ीकोना, तेंदूमुड़ी के अवलोकन तक सही मिलिस। जैजेपुर के ग्राम कलमीडीह म शराब रेड कार्रवाई, जिहां आरोपी चंद्रमा बघेल पिता मालिक राम बघेल उमर 34 साल रहोइया कलमीडीह, थाना जैजेपुर नवा तालाब के पचरी म अवैध रूप ले 13 लीटर हाथ भट्ठी के महुआ दारू कीमती 1300 रुपया के संग बिक्री करत गिरफ्तार। आजादी के पर्व स्वतंत्रता दिवस के बेरा म दृष्टि बाधित स्कूल म हर्ष उल्लास के संग ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न। कार्यक्रम के संचालन मानव अधिकार अउ सामाजिक न्याय आयोग के जिला अध्यक्ष महेंद्र बरेठ करिन। समाचार भूपदेवपुर ले, जिहां शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय म जन भागीदारी समिति के नवा नियुक्त अध्यक्ष अउ महासचिव भाजपा चपले मंडल करिन ध्वजारोहण। डिजिटल पंचायत बेलादुला के प्रिया लोक सेवा केंद्र, मिनी गैस एजेंसी, बैंकिंग सेवा केंद्र म ग्राम पंचायत सरपंच भरत लाल अउ सचिव संतोष बंजारे करिन आन बान शान ले ध्वजारोहण। त हमर चैनल सीजी पंचायत न्यूज म रोज नवा नवा छत्तीसगढ़ी बोली म समाचार सुने सेती चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करव।